श्री गणेशाय नमः। अथ तुलसी पूजनम्। श्री महादेव उवाच शुभे पक्षे शुभे वारे शुभे ऋक्षे शुभोदये केशवार्थे शुभांशे च रोपयेत् तुलसीं मुनिः। गृहस्थो गृहमध्ये वा गृहस्थो पवनेऽपि वा शुचौ देशे च तुलसीम् अर्चयेत् बुद्धिमान् नरः। मूले च वेदिकां कृत्वा आलवालसमन्विताम् प्रातः सन्ध्याविधिं कृत्वा स्नानपूर्वं दिने दिने गायत्र्यष्टजपं कृत्वा तुलसीं पूजयेत्। ततः प्राङ्मुखोन्मुखो वापि स्थित्वा प्रयत्मानसः ध्यायेच्च तुलसीं देवीं श्यामां कमललोचनां प्रसन्नपद्मकल्लार वराभैश्चतुर्भुजां किरीटहारकेयूर कुण्डलादिविभूषितां धवलांशुकसंयुक्तां पद्मासननिषेदुषीं देवी त्रैलोक्यजननी सर्वलोकैकपावनी। आगच्छ भगवत्यत्र प्रसीद तुलसीद्रुतां सर्वदेवमयी देवी सर्वदा विष्णुवल्लभे रत्नस्वर्णमयं दिव्यां ग्रहाणाशनमव्ययी सर्वदेवमयाक्तारे सर्वदेव नमोऽस्तुते। पाद्यां ग्रहाण देवेशी तुलसी त्वं प्रसीद मे सर्वदेवमयाकारे सर्वाङ्गमणिशोभिते। इदम् अर्घ्यग्रहाणत्वं देवी दैत्यान्तकप्रिये सर्वलोकस्य रक्षार्थं सदा सन्निधिकारिणी। ग्रहाण तुलसी प्रीत्या इदमाचमनीयकम् गंगादिभ्यो नदीभ्यश्च समानीतमिदं जलम् स्नानार्थं तुलसी स्वच्छं प्रीत्या तत्प्रतिगृह्यताम्। क्षीरोदमथनोद्भूते चन्द्रलक्ष्मी सहोदरे गृहतां परिधानार्थं इदं सोमाम्बरं शुभे श्रीगन्धं कुङ्कुमं दिव्यं कर्पूरागरुसंयुतं कल्पितं ते महादेवी प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम्। नीलोत्पल्लं तु कल्हारौ मालत्यादीनि शोभने पद्मादिगन्धवतीनि पुष्पाणि प्रतिगृह्यताम्। धूपं ग्रहाण देवीशी मनोहारी सगुग्गलाम् आज्यमिस्त्रां तु तुलसी भक्ताभीष्टप्रदायिनी अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानदीपप्रदायिनी। त्वया तुलसी प्रीता दीपोऽयं प्रतिगृह्यताम्। नमस्ते जगतां नाथे प्राणिनां प्रियदर्शने यथाशक्ति मया दत्तं नैवेद्यं प्रतिगृह्यताम्। नमो भगवती श्रेष्ठे नारायण जगन्मयी तुलसी त्वरया देवी पानीयं प्रतिगृह्यताम्। अमृते मृतसम्भूते तुलसस्य मृतरूपिणी कर्पूरादिसमायुक्तां ताम्बूलं प्रतिगृह्यताम्। दक्षिणा दक्षिणकरे त्वद् भक्तानां प्रियङ्करी करोमि ते सदा भक्त्या विष्णुकान्ते प्रदक्षिणाम्। नमो नमो जगद्धात्रे जगदाद्यै नमो नमः। नमो नमो जगद्भूत्यै नमस्ते परमेश्वरी। प्रसीद मम देवेशी कृपया परया सदा अभीष्टफलसिद्ध्यर्थ कुरु मे माधवप्रिये। इत्येवमर्चये नित्यं प्रातरेव शुचिर्नरः मध्याह्नेवाधसाह्यान्ने पूजयेत् प्रयतो नरः। श्रीमहादेव उवाच शुभे पक्षे शुभे वारे शुभे ऋक्षे शुभोदये
केशवार्थे शुभांसि च रोपयेत् तुलसीं मुनिः। गृहस्थो गृहमध्ये वा गृहस्थो पवनेऽपि वा शुचौ देशे च तुलसीम् अर्चयेत् बुद्धिमान् नरः। मूले च वेदिकां कृत्वा आलवालसमन्विताम् प्रातः सन्ध्याविधिं कृत्वा स्नानपूर्वं दिने दिने गायत्र्यष्टजपं कृत्वा तुलसीं पूजयेत्। ततः प्राङ्मुखोद्मुखो वापि स्थित्वा प्रयत्मानसः ध्यायेच्च तुलसीं देवीं श्यामां कमललोचनां प्रसन्नपद्मकल्लार वराभैश्चतुर्भुजां किरीटहारकेयूर कुण्डलादिविभूषितां धवलांशुकसंयुक्तां पद्मासननिषेदुषीं देवी त्रैलोक्यजननी सर्वलोकैकपावनी। आगच्छ भगवत्यत्र प्रसीद तुलसीद्रुतां सर्वदेवमयी देवी सर्वदा विष्णुवल्लभे रत्नस्वर्णमयं दिव्यां ग्रहाणाशनमव्ययी सर्वदेवमयाकारे सर्वदेव नमोऽस्तुते। पाद्यां ग्रहाण देवेशि तुलसी त्वं प्रसीद मे सर्वदेवमयाकारे सर्वाङ्गमणिशोभिते। इदम् अर्घ्यग्रहाणत्वं देवी दैत्यान्तकप्रिये सर्वलोकस्य रक्षार्थं सदा सन्निधिकारिणी। ग्रहाण तुलसी प्रीत्या इदमाचमनीयकम् गङ्गादिभ्यो नदीभ्यश्च समानीतमिदं जलम् स्नानार्थं तुलसी स्वच्छं प्रीत्या तत्प्रतिगृह्यताम्। क्षीरोदमथनोद्भूते चन्द्रलक्ष्मी सहोदरी गृहतां परिधानार्थं इदं सोमाम्बरं शुभे श्रीगन्धं कुङ्कुमं दिव्यं कर्पूरागरुसंयुतं कल्पितं ते महादेवी प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम्। नीलोत्पल्लं तु कल्हारौ मालत्यादीनि शोभने पद्मादिगन्धवतीनि पुष्पाणि प्रतिगृह्यताम्। धूपां ग्रहाण देवीशि मनोहारी सगुग्गलाम् आज्यमिस्त्रां तु तुलसी भक्ताभीष्टप्रदायिनी अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानदीपप्रदायिनी। त्वया त तुलसी प्रीता दीपोऽयं प्रतिगृह्यताम्। नमस्ते जगतां नाथे प्राणिनां प्रियदर्शने यथाशक्ति मया दत्तं नैवेद्यं प्रतिगृह्यताम्। नमो भगवती श्रेष्ठे नारायण जगन्मयी तुलसी त्वरया देवी पानीयं प्रतिगृह्यताम्। अमृते मृतसम्भूते तुलसस्य मृतरूपिणी कर्पूरादिसमायुक्तां ताम्बूलं प्रतिगृह्यताम्। दक्षिणा दक्षिणकरे त्वद् भक्तानां प्रियङ्करी करोमि ते सदा भक्त्या विष्णुकान्ते प्रदक्षिणाम्। नमो नमो जगद्धात्रे जगदाद्यै नमो नमः। नमो नमो जगद्भूत्यै नमस्ते परमेश्वरी। प्रसीद मम देवेशि कृपया परया सदा अभीष्टफलसिद्ध्यर्थ कुरु मे माधवप्रिये। इत्येवमर्चये नित्यं प्रातरेव शुचिर्नरः मध्याह्नेवाधसाह्यान्ने पूजयेत् प्रयतो नरः। श्रीमहादेव उवाच शुभे पक्षे शुभे वारे शुभे ऋक्षे शुभोदये केशवार्थे शुभांसि च रोपयेत् तुलसीं मुनिः। गृहस्थो गृहमध्ये वा गृहस्थो पवनेऽपि वा शुचौ देशे च तुलसीम् अर्चयेत् बुद्धिमान् नरः।
मूले च वेदिकां कृत्वा आलवालसमन्वितां प्रातः सन्ध्याविधिं कृत्वा स्नानपूर्वं दिने दिने गायत्र्यष्टजपं कृत्वा तुलसीं पूजयेत् ततः प्राङ्मुखोन्मुखो वापि स्थित्वा प्रयत्मानसः ध्यायेच्च तुलसीं देवीं श्यामां कमललोचनां प्रसन्नपद्मकल्लार वराभैश्चतुर्भुजां किरीटहारकेयूर कुण्डलादिविभूषितां धवलांशुकसंयुक्तां पद्मासननिषेदुषीं देवी त्रैलोक्यजननी सर्वलोकैकपावनी आगच्छ भगवत्यत्र प्रसीद तुलसीद्रुतां सर्वदेवमयी देवी सर्वदा विष्णुवल्लभे रत्नस्वर्णमयं दिव्यां ग्रहाणाशनमव्यये सर्वदेवमयाकारे सर्वदेव नमोऽस्तुते पाद्यां ग्रहाण देवेशि तुलसी त्वं प्रसीद मे सर्वदेवमयाकारे सर्वाङ्गमणिशोभिते इदम् अर्घ्यग्रहाणत्वं देवी दैत्यान्तकप्रिये सर्वलोकस्य रक्षार्थं सदा सन्निधिकारिणी ग्रहाण तुलसी प्रीत्या इदमाचमनीयकम् गंगादिभ्यो नदीभ्यश्च समानीतमिदं जलम् स्नानार्थं तुलसी स्वच्छं प्रीत्या तत्प्रतिगृह्यताम् क्षीरोदमथनोद्भूते चन्द्रलक्ष्मी सहोदरे गृहतां परिधानार्थम् इदं सौमाम्बरं शुभे श्रीगन्धं कुङ्कुमं दिव्यं कर्पूरागरुसंयुतां कल्पितं ते महादेवी प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् नीलोत्पल्लं तु कल्हारौ मालत्यादीनि शोभने पद्मादिगन्धवतीनि पुष्पाणि प्रतिगृह्यताम् धूपं गृहाण देवीशि मनोहारी सगुग्गलाम् आज्यमिस्त्रां तु तुलसी भक्ताभीष्टप्रदायिनी अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानदीपप्रदायिनी त्वया तुलसी प्रीता दीपोऽयं प्रतिगृह्यताम् नमस्ते जगतां नाथे प्राणिनां प्रियदर्शने यथाशक्ति मया दत्तं नैवेद्यं प्रतिगृह्यताम् नमो भगवती श्रेष्ठे नारायण जगन्मयी तुलसी त्वरया देवी पानीयं प्रतिगृह्यताम् अमृते मृतसम्भूते तुलसस्य मृतरूपिणी कर्पूरादिसमायुक्तां ताम्बूलं प्रतिगृह्यताम् दक्षिणा दक्षिणकरे त्वद् भक्तानां प्रियङ्करी करोमि ते सदा भक्त्या विष्णुकान्ते प्रदक्षिणां नमो नमो जगद्धात्रे जगदाद्यै नमो नमः नमो नमो जगद्भूत्यै नमस्ते परमेश्वरी प्रसीद मम देवेशि कृपया परया सदा अभीष्टफलसिद्ध्यर्थ कुरु मे माधवप्रिये इत्येवमर्चये नित्यं प्रातरेव शुचिर्नरः मध्याह्नेवाधसाह्यान्ने पूजयेत् प्रयतो नरः। श्रीमहादेव उवाच शुभे पक्षे शुभे वारे शुभे ऋक्षे शुभोदये केशवार्थे शुभांशे च रोपयेत् तुलसीं मुनिः गृहस्थो गृहमध्ये वा गृहस्थो पवनेऽपि वा शुचौ देशे च तुलसीम् अर्चयेत् बुद्धिमान् नरः मूले च वेदिकां कृत्वा आलवालसमन्वितां प्रातः सन्ध्याविधिं कृत्वा स्नानपूर्वं दिने दिने गायत्र्यष्टजपं कृत्वा तुलसीं पूजयेत् ततः
प्राङ्मुखोद्मुखो वापि स्थित्वा प्रयत्मानसः ध्यायेच्चतुलसीं देवीं श्यामां कमललोचनां प्रसन्नपद्मकल्लार वराभैश्चतुर्भुजां किरीटहारकेयूर कुण्डलादिविभूषितां धवलांशुकसंयुक्तां पद्मासननिषेदुषीं देवी त्रैलोक्यजननी सर्वलोकैकपावनी आगच्छ भगवत्यत्र प्रसीद तुलसीद्रुतां सर्वदेवमयी देवी सर्वदा विष्णुवल्लभे रत्नस्वर्णमयं दिव्यां ग्रहाणाशनमव्ययी सर्वदेवमयाकारे सर्वदेव नमोऽस्तुते पाद्यां ग्रहाण देवेशि तुलसी त्वं प्रसीद मे सर्वदेवमयाकारे सर्वाङ्गमणिशोभिते इदम् अर्घ्यग्रहाणत्वं देवी दैत्यान्तकप्रिये सर्वलोकस्य रक्षार्थं सदा सन्निधिकारिणी ग्रहाण तुलसी प्रीत्या इदमाचमनीयकम् गंगादिभ्यो नदीभ्यश्च समानीतमिदं जलम् स्नानार्थं तुलसी स्वच्छं प्रीत्या तत्प्रतिगृह्यताम् क्षीरोदमथनोद्भूते चन्द्रलक्ष्मी सहोदरे गृहतां परिधानार्थं इदं सोमाम्बरं शुभे श्रीगन्धं कुङ्कुमं दिव्यं कर्पूरागरुसंयुतां कल्पितं ते महादेवी प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् नीलोत्पल्लं तु कल्हारौ मालत्यादीनि शोभने पद्मादिगन्धवतीनि पुष्पाणि प्रतिगृह्यताम् धूपां ग्रहाण देवीशि मनोहारी सगुग्गलाम् आज्यमिस्त्रां तु तुलसी भक्ताभीष्टप्रदायिनी अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानदीपप्रदायिनी त्वया तुलसी प्रीता दीपोऽयं प्रतिगृह्यताम् नमस्ते जगतां नाथे प्राणिनां प्रियदर्शने यथाशक्ति मया दत्तं नैवेद्यं प्रतिगृह्यताम् नमो भगवती श्रेष्ठे नारायण जगन्मयी तुलसी त्वरया देवी पानीयं प्रतिगृह्यताम् अमृते मृतसम्भूते तुलसस्य मृतरूपिणी कर्पूरादिसमायुक्तां ताम्बूलं प्रतिगृह्यताम् दक्षिणा दक्षिणकरे त्वद् भक्तानां प्रियङ्करी करोमि ते सदा भक्त्या विष्णुकान्ते प्रदक्षिणां नमो नमो जगद्धात्रे जगदाद्यै नमो नमः नमो नमो जगद्भूत्यै नमस्ते परमेश्वरी प्रसीद मम देवेशि कृपया परया सदा अभीष्टफलसिद्ध्यर्थ कुरु मे माधवप्रिये इत्येवमर्चये नित्यं प्रातरेव शुचिर्नरः मध्याह्नेवाधसाह्यान्ने पूजयेत् प्रयतो नरः श्रीमहादेव उवाच शुभे पक्षे शुभे वारे शुभे ऋक्षे शुभोदये केशवार्थे शुभांशे च रोपयेत् तुलसीं मुनिः गृहस्थो गृहमध्ये वा गृहस्थो पवनेऽपि वा शुचौ देशे च तुलसीम् अर्चयेत् बुद्धिमान् नरः मूले च वेदिकां कृत्वा आलवालसमन्वितां प्रातः सन्ध्याविधिं कृत्वा स्नानपूर्वं दिने दिने गायत्र्यष्टजपं कृत्वा तुलसीं पूजयेत् ततः प्राङ्मुखोद्मुखो वापि स्थित्वा प्रयत्मानसः ध्यायेच्च तुलसीं देवीं श्यामां कमललोचनां प्रसन्नपद्मकल्लार वराभैश्चतुर्भुजां
किरीटहार केयूर कुण्डलादिविभूषितां धवलांशुकसंयुक्तां पद्मासननिषेदुषीं देवी त्रैलोक्यजननी सर्वलोकैकपावनी आगच्छ भगवत्यत्र प्रसीद तुलसीद्रुतां सर्वदेवमयी देवी सर्वदा विष्णुवल्लभे रत्नस्वर्णमयं दिव्यां ग्रहाणाशनमव्ययी सर्वदेवमयाकारे सर्वदेव नमोऽस्तुते पाद्यां ग्रहाण देवेशी तुलसी त्वं प्रसीद मे सर्वदेवमयाकारे सर्वाङ्गमणिशोभिते इदम् अर्घ्यग्रहाणत्वं देवी दैत्यान्तकप्रिये सर्वलोकस्य रक्षार्थं सदा सन्निधिकारिणी ग्रहाण तुलसी प्रीत्या इदमाचमनीयकम् गंगादिभ्यो नदीभ्यश्च समानीतमिदं जलम् स्नानार्थं तुलसी स्वच्छं प्रीत्या तत्प्रतिगृह्यताम् क्षीरोदमथनोद्भूते चन्द्रलक्ष्मी सहोदरे गृहतां परिधानार्थम् इदं सोमाम्बरं शुभे श्रीगन्धं कुङ्कुमं दिव्यं कर्पूरागरुसंयुतं कल्पितं ते महादेवी प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् नीलोत्पल्लं तु कल्हारौ मालत्यादीनि शोभने पद्मादिगन्धवतीनि पुष्पाणि प्रतिगृह्यताम् धूपां ग्रहाण देवीशी मनोहारी सगुग्गलाम् आज्यमिस्त्रां तु तुलसी भक्ताभीष्टप्रदायिनी अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानदीपप्रदायिनी त्वया तुलसी प्रीता दीपोऽयं प्रतिगृह्यताम् नमस्ते जगतां नाथे प्राणिनां प्रियदर्शने यथाशक्ति मया दत्तं नैवेद्यं प्रतिगृह्यताम् नमो भगवती श्रेष्ठे नारायण जगन्मयी तुलसी त्वरया देवी पानीयं प्रतिगृह्यताम् अमृते मृतसम्भूते तुलसस्य मृतरूपिणी कर्पूरादिसमायुक्तां ताम्बूलं प्रतिगृह्यताम् दक्षिणा दक्षिणकरे त्वद् भक्तानां प्रियङ्करी करोमि ते सदा भक्त्या विष्णुकान्ते प्रदक्षिणां नमो नमो जगद्धात्रे जगदाद्यै नमो नमः नमो नमो जगद्भूत्यै नमस्ते परमेश्वरी प्रसीद मम देवेशी कृपया परया सदा अभीष्टफलसिद्ध्यर्थ कुरु मे माधवप्रिये इत्येवमर्चये नित्यं प्रातरेव शुचिर्नरः मध्याह्नेवाथ साह्यान्ने पूजयेत् प्रयतो नरः श्रीमहादेव उवाच शुभे पक्षे शुभे वारे शुभे ऋक्षे शुभोदये केशवार्थे शुभांशे च रोपयेत् तुलसीं मुनिः गृहस्थो गृहमध्ये वा गृहस्थो पवनेऽपि वा शुचौ देशे च तुलसीम् अर्चयेत् बुद्धिमान् नरः मूले च वेदिकां कृत्वा आलवालसमन्वितां प्रातः सन्ध्याविधिं कृत्वा स्नानपूर्वं दिने दिने गायत्र्यष्टजपं कृत्वा तुलसीं पूजयेत् ततः प्राङ्मुखोन्मुखो वापि स्थित्वा प्रयत्मानसः ध्यायेच्च तुलसीं देवीं श्यामां कमललोचनां प्रसन्नपद्मकल्लार वराभै चतुर्भुजां किरीटहार केयूर कुण्डलादिविभूषितां धवलांशुकसंयुक्तां पद्मासननिषेदुषीं देवी त्रैलोक्यजननी सर्वलोकैकपावनी
आगच्छ भगवत्यत्र प्रसीद तुलसीद्रुताम् सर्वदेवमयी देवी सर्वदा विष्णुवल्लभे रत्नस्वर्णमयं दिव्यां ग्रहाणाशनमव्ययी सर्वदेवमयाकारे सर्वदेव नमोऽस्तुते पाद्यां ग्रहाण देवेशी तुलसी त्वं प्रसीद मे सर्वदेवमयाकारे सर्वाङ्गमणिशोभिते इदम् अर्घ्यग्रहाणत्वं देवी दैत्यान्तकप्रिये सर्वलोकस्य रक्षार्थं सदा सन्निधिकारिणी ग्रहाण तुलसी प्रीत्या इदमाचमनीयकम् गंगादिभ्यो नदीभ्यश्च समानीतमिदं जलम् स्नानार्थं तुलसी स्वच्छं प्रीत्या तत्प्रतिगृह्यताम् क्षीरोदमथनोद्भूते चंद्रलक्ष्मी सहोदरे गृहतां परिधानार्थम् इदं सोमाम्बरं शुभे श्रीगन्धं कुङ्कुमं दिव्यं कर्पूरागरुसंयुतं कल्पितं ते महादेवी प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् नीलोत्पल्लं तु कल्हारौ मालत्यादीनि शोभने पद्मादिगन्धवतीनि पुष्पाणि प्रतिगृह्यताम् धूपां ग्रहाण देवीशी मनोहारी सगुग्गलाम् आज्यमिस्त्रां तु तुलसी भक्ताभीष्टप्रदायिनी अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानदीपप्रदायिनी त्वया तुलसी प्रीता दीपोऽयं प्रतिगृह्यताम् नमस्ते जगतां नाथे प्राणिनां प्रियदर्शने यथाशक्ति मया दत्तं नैवेद्यं प्रतिगृह्यताम् नमो भगवती श्रेष्ठे नारायण जगन्मयी तुलसी त्वरया देवी पानीयं प्रतिगृह्यताम् अमृते मृतसम्भूते तुलसस्य मृतरूपिणी कर्पूरादिसमायुक्तां ताम्बूलं प्रतिगृह्यताम् दक्षिणा दक्षिणकरे त्वद् भक्तानां प्रियङ्करी करोमि ते सदा भक्त्या विष्णुकान्ते प्रदक्षिणाम् नमो नमो जगद्धात्रे जगदाद्यै नमो नमः नमो नमो जगद्भूत्यै नमस्ते परमेश्वरी प्रसीद मम देवेशी कृपया परया सदा अभीष्टफलसिद्ध्यर्थ कुरु मे माधवप्रिये इत्येवमर्चये नित्यं प्रातरेव शुचिर्नरः मध्याह्नेवाथ साह्यान्ने पूजयेत् प्रयतो नरः श्रीमहादेव उवाच शुभे पक्षे शुभे वारे शुभे ऋक्षे शुभोदये केशवार्थे शुभांशे च रोपयेत् तुलसीं मुनिः गृहस्थो गृहमध्ये वा गृहस्थो पवनेऽपि वा शुचौ देशे च तुलसीम् अर्चयेत् बुद्धिमान् नरः मूले च वेदिकां कृत्वा आलवालसमन्विताम् प्रातः सन्ध्याविधिं कृत्वा स्नानपूर्वं दिने दिने गायत्र्यष्टजपं कृत्वा तुलसीं पूजयेत् ततः प्राङ्मुखोन्मुखो वापि स्थित्वा प्रयत्मानसः ध्यायेच्च तुलसीं देवीं श्यामां कमललोचनां प्रसन्नपद्मकल्लार वराभैश्चतुर्भुजां किरीटहारकेयूर कुण्डलादिविभूषितां धवलांशुकसंयुक्तां पद्मासननिषेदुषीं देवी त्रैलोक्यजननी सर्वलोकैकपावनी आगच्छ भगवत्यत्र प्रसीद तुलसीद्रुतां सर्वदेवमयी देवी सर्वदा विष्णुवल्लभे रत्नस्वर्णमयं दिव्यां ग्रहाणाशनमव्ययी
सर्वदेवमयाकारे सर्वदेव नमोऽस्तुते। पाद्यां गृहाण देवेशि तुलसी त्वं प्रसीद मे। सर्वदेवमयाकारे सर्वाङ्गमणिशोभिते इदम् अर्घ्यग्रहाणत्वं देवी दैत्यान्तकप्रिये। सर्वलोकस्य रक्षार्थं सदा सन्निधिकारिणी ग्रहाण तुलसी प्रीत्या इदमाचमनीयकम्। गंगादिभ्यो नदीभ्यश्च समानीतमिदं जलम्। स्नानार्थं तुलसी स्वच्छं प्रीत्या तत्प्रतिगृह्यताम्। क्षीरोदमथनोद्भूते चन्द्रलक्ष्मी सहोदरे गृहतां परिधानार्थम् इदं सोमाम्बरं शुभे। श्रीगन्धं कुङ्कुमं दिव्यं कर्पूरागरुसंयुतं कल्पितं ते महादेवी प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम्। नीलोत्पलं तु कल्हारौ मालत्यादीनि शोभने पद्मादिगन्धवतीनि पुष्पाणि प्रतिगृह्यताम्। धूपां गृहाण देवेशि मनोहारी सगुग्गलाम्। आज्यमिस्त्रां तु तुलसी भक्ताभीष्टप्रदायिनी अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानदीपप्रदायिनी। त्वया तुलसी प्रीता दीपोऽयं प्रतिगृह्यताम्। नमस्ते जगतां नाथे प्राणिनां प्रियदर्शने यथाशक्ति मया दत्तं नैवेद्यं प्रतिगृह्यताम्। नमो भगवती श्रेष्ठे नारायण जगन्मयी तुलसी त्वरया देवी पानीयं प्रतिगृह्यताम्। अमृते मृतसम्भूते तुलसस्य मृतरूपिणी कर्पूरादिसमायुक्तां ताम्बूलं प्रतिगृह्यताम्। दक्षिणा दक्षिणकरे त्वद् भक्तानां प्रियङ्करी करोमि ते सदा भक्त्या विष्णुकान्ते प्रदक्षिणाम्। नमो नमो जगद्धात्रे जगदाद्यै नमो नमः। नमो नमो जगद्भूत्यै नमस्ते परमेश्वरी। प्रसीद मम देवेशि कृपया परया सदा। अभीष्टफलसिद्ध्यर्थ कुरु मे माधवप्रिये। इत्येवमर्चये नित्यं प्रातरेव शुचिर्नरः मध्याह्ने साह्यान्ने पूजयेत् प्रयतो नरः। श्रीमहादेव उवाच शुभे पक्षे शुभे वारे शुभे ऋक्षे शुभोदये केशवार्थे शुभांशे च रोपयेत् तुलसीं मुनिः। गृहस्थो गृहमध्ये वा गृहस्थो पवनेऽपि वा शुचौ देशे च तुलसीम् अर्चयेत् बुद्धिमान् नरः। मूले च वेदिकां कृत्वा आलवालसमन्विताम् प्रातः सन्ध्याविधिं कृत्वा स्नानपूर्वं दिने दिने गायत्र्यष्टजपं कृत्वा तुलसीं पूजयेत्। ततः प्राङ्मुखोन्मुखो वापि स्थित्वा प्रयत्मानसः ध्यायेच्च तुलसीं देवीं श्यामां कमललोचनां प्रसन्नपद्मकल्लार वराभै चतुर्भुजां किरीटहारकेयूर कुण्डलादिविभूषितां धवलांशुकसंयुक्तां पद्मासननिषेदुषीं देवी त्रैलोक्यजननी सर्वलोकैकपावनी। आगच्छ भगवत्यत्र प्रसीद तुलसीद्रुतां सर्वदेवमयी देवी सर्वदा विष्णुवल्लभे रत्नस्वर्णमयं दिव्यां ग्रहाणाशनमव्यये। सर्वदेवमयाकारे सर्वदेव नमोऽस्तुते। पाद्यां गृहाण देवेशि तुलसी त्वं प्रसीद मे। सर्वदेवमयाकारे सर्वाङ्गमणिशोभिते
इदम् अर्घ्यग्रहणत्वं देवी दैत्यान्तकप्रिये सर्वलोकस्य रक्षार्थं सदा सन्निधिकारिणी ग्रहाण तुलसी प्रीत्या इदमाचमनीयकम् गंगादिभ्यो नदीभ्यश्च समानीतमिदं जलम् स्नानार्थं तुलसी स्वच्छं प्रीत्या तत्प्रतिगृह्यताम् क्षीरोदमथनोद्भूते चंद्रलक्ष्मी सहोदरी गृहतां परिधानार्थम् इदं सोमांबरं शुभे श्रीगंधं कुंकुमं दिव्यं कर्पूरागरुसंयुतं कल्पितं ते महादेवी प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् नीलोत्पल्लं तु कल्हारौ मालत्यादीनि शोभने पद्मादिगन्धवतीनि पुष्पाणि प्रतिगृह्यताम् धूपां गृहाण देवीशि मनोहारी सगुग्गलाम् आज्यमिस्त्रां तु तुलसी भक्ताभीष्टप्रदायिनी अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानदीपप्रदायिनी त्वया तुलसी प्रीता दीपोऽयं प्रतिगृह्यताम् नमस्ते जगतां नाथे प्राणिनां प्रियदर्शने यथाशक्ति मया दत्तं नैवेद्यं प्रतिगृह्यताम् नमो भगवती श्रेष्ठे नारायण जगन्मयी तुलसी त्वरया देवी पानीयं प्रतिगृह्यताम् अमृते मृतसंभूते तुलसस्य मृतरूपिणी कर्पूरादिसमायुक्तां ताम्बूलं प्रतिगृह्यताम् दक्षिणा दक्षिणकरे त्वद् भक्तानां प्रियंकरी करोमि ते सदा भक्त्या विष्णुकान्ते प्रदक्षिणाम् नमो नमो जगद्धात्रे जगदाद्यै नमो नमः नमो नमो जगद्भूत्यै नमस्ते परमेश्वरी प्रसीद मम देवेशि कृपया परया सदा अभीष्टफलसिद्ध्यर्थ कुरु मे माधवप्रिये इत्येवमर्चये नित्यं प्रातरेव शुचिर्नरः मध्याह्नेवाथ साह्यान्ने पूजयेत् प्रयतो नरः श्रीमहादेव उवाच शुभे पक्षे शुभे वारे शुभे ऋक्षे शुभोदये केशवार्थे शुभांशे च रोपयेत् तुलसीं मुनिः गृहस्थो गृहमध्ये वा गृहस्थो पवनेऽपि वा शुचौ देशे च तुलसीम् अर्चयेत् बुद्धिमान् नरः मूले च वेदिकां कृत्वा आलवालसमन्विताम् प्रातः सन्ध्याविधिं कृत्वा स्नानपूर्वं दिने दिने गायत्र्यष्टजपं कृत्वा तुलसीं पूजयेत् ततः प्राङ्मुखोद्मुखो वापि स्थित्वा प्रयत्मानसः ध्यायेच्च तुलसीं देवीं श्यामां कमललोचनां प्रसन्नपद्मकल्लार वराभै चतुर्भुजां किरीटहारकेयूर कुण्डलादिविभूषितां धवलांशुकसंयुक्तां पद्मासननिषेदुषीं देवी त्रैलोक्यजननी सर्वलोकैकपावनी आगच्छ भगवत्यत्र प्रसीद तुलसीद्रुतां सर्वदेवमयी देवी सर्वदा विष्णुवल्लभे रत्नस्वर्णमयं दिव्यां ग्रहाणाशनमव्ययी सर्वदेवमयाकारे सर्वदेव नमोऽस्तुते पाद्यां ग्रहाण देवेशि तुलसी त्वं प्रसीद मे सर्वदेवमयाकारे सर्वाङ्गमणिशोभिते इदम् अर्घ्यग्रहणत्वं देवी दैत्यान्तकप्रिये सर्वलोकस्य रक्षार्थं सदा सन्निधिकारिणी ग्रहाण तुलसी प्रीत्या इदमाचमनीयकम्
गंगादिभ्यो नदीभ्यश्च समानीतमिदं जलम् स्नानार्थं तुलसी स्वच्छं प्रीत्या तत्प्रतिगृह्यताम् क्षीरोदमथनोद्भूते चंद्रलक्ष्मी सहोदरी गृहतां परिधानार्थम् इदं सोमांबरं शुभे श्रीगंधं कुंकुमं दिव्यं कर्पूरागरुसंयुतं कल्पितं ते महादेवी प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् नीलोत्पल्लं तु कल्हारौ मालत्यादीनि शोभने पद्मादिगन्धवतीनि पुष्पाणि प्रतिगृह्यताम् धूपां गृहाण देवीशि मनोहारी सगुग्गलाम् आज्यमिस्त्रां तु तुलसी भक्ताभीष्टप्रदायिनी अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानदीपप्रदायिनी त्वया तुलसी प्रीता दीपोऽयं प्रतिगृह्यताम् नमस्ते जगतां नाथे प्राणिनां प्रियदर्शने यथाशक्ति मया दत्तं नैवेद्यं प्रतिगृह्यताम् नमो भगवती श्रेष्ठे नारायण जगन्मयी तुलसी त्वरया देवी पानीयं प्रतिगृह्यताम् अमृते मृतसंभूते तुलसस्य मृतरूपिणी कर्पूरादिसमायुक्तां ताम्बूलं प्रतिगृह्यताम् दक्षिणा दक्षिणकरे त्वद् भक्तानां प्रियंकरी करोमि ते सदा भक्त्या विष्णुकान्ते प्रदक्षिणाम् नमो नमो जगद्धात्रे जगदाद्यै नमो नमः नमो नमो जगद्भूत्यै नमस्ते परमेश्वरी प्रसीद मम देवेशि कृपया परया सदा अभीष्टफलसिद्ध्यर्थ कुरु मे माधवप्रिये इत्येवमर्चये नित्यं प्रातरेव शुचिर्नरः मध्याह्नेवाथ साह्यान्ने पूजयेत् प्रयतो नरः श्रीमहादेव उवाच शुभे पक्षे शुभे वारे शुभे ऋक्षे शुभोदये केशवार्थे शुभांशे च रोपयेत् तुलसीं मुनिः गृहस्थो गृहमध्ये वा गृहस्थो पवनेऽपि वा शुचौ देशे च तुलसीम् अर्चयेत् बुद्धिमान् नरः मूले च वेदिकां कृत्वा आलवालसमन्विताम् प्रातः सन्ध्याविधिं कृत्वा स्नानपूर्वं दिने दिने गायत्र्यष्टजपं कृत्वा तुलसीं पूजयेत् ततः प्राङ्मुखोद्मुखो वापि स्थित्वा प्रयत्मानसः ध्यायेच्च तुलसीं देवीं श्यामां कमललोचनां प्रसन्नपद्मकल्लार वराभै चतुर्भुजां किरीटहारकेयूर कुण्डलादिविभूषितां धवलांशुकसंयुक्तां पद्मासननिषेदुषीं देवी त्रैलोक्यजननी सर्वलोकैकपावनी आगच्छ भगवत्यत्र प्रसीद तुलसीद्रुतां सर्वदेवमयी देवी सर्वदा विष्णुवल्लभे रत्नस्वर्णमयं दिव्यां ग्रहाणाशनमव्ययी सर्वदेवमयाकारे सर्वदेव नमोऽस्तुते पाद्यां ग्रहाण देवेशि तुलसी त्वं प्रसीद मे सर्वदेवमयाकारे सर्वाङ्गमणिशोभिते इदम् अर्घ्यग्रहाणत्वं देवी दैत्यान्तकप्रियै सर्वलोकस्य रक्षार्थं सदा सन्निधिकारिणी ग्रहाण तुलसी प्रीत्या इदमाचमनीयकम् गंगादिभ्यो नदीभ्यश्च समानीतमिदं जलम् स्नानार्थं तुलसी स्वच्छं प्रीत्या तत्प्रतिगृह्यताम् क्षीरोदमथनोद्भूते चंद्रलक्ष्मी सहोदरी
गृहतां परिधानार्थम् इदं सोमाम्बरं शुभे श्रीगन्धं कुङ्कुमं दिव्यं कर्पूरागरुसंयुतं कल्पितं ते महादेवी प्रीत्यर्थं प्रतिगृह्यताम् नीलोत्पल्लं तु कल्हारौ मालत्यादीनि शोभने पद्मादिगन्धवतीनि पुष्पाणि प्रतिगृह्यताम् धूपां गृहाण देवेशि मनोहारी सगुग्गलाम् आज्यमिस्त्रां तु तुलसी भक्ताभीष्टप्रदायिनी अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानदीपप्रदायिनी त्वया तुलसी प्रीता दीपोऽयं प्रतिगृह्यताम् नमस्ते जगतां नाथे प्राणिनां प्रियदर्शने यथाशक्ति मया दत्तं नैवेद्यं प्रतिगृह्यताम् नमो भगवती श्रेष्ठे नारायण जगन्मयी तुलसी त्वरया देवी पानीयं प्रतिगृह्यताम् अमृते मृतसम्भूते तुलसस्य मृतरूपिणी कर्पूरादिसमायुक्तां ताम्बूलं प्रतिगृह्यताम् दक्षिणा दक्षिणकरे त्वद् भक्तानां प्रियङ्करी करोमि ते सदा भक्त्या विष्णुकान्ते प्रदक्षिणाम् नमो नमो जगद्धात्रे जगदाद्यै नमो नमः नमो नमो जगद्भूत्यै नमस्ते परमेश्वरी प्रसीद मम देवेशि कृपया परया सदा अभीष्टफलसिद्ध्यर्थ कुरु मे माधवप्रिये इत्येवमर्चये नित्यं प्रातरेव शुचिर्नरः मध्याह्ने वाथ साह्यान्ने पूजयेत् प्रयतो नरः।